धीमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। सज्जनो, थोडा सांभळेर कोशिश करो, 10 मिनिट खाली, 10 मिनिट बोलेर छ थोडा। दुर्लभो मानुष देहो देहिनां क्षणभंगुरम्। तत्रापि दुर्लभमन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम्। सज्जनो, आजे जागेर ऊपर हमार परम आदरणीय मित्र किशन महाराज इंदुर देहांत वेताणी आज ओन 12व दन, 13व दन छ आज। एरे सारू आचार्य लोक केगे, दुर्लभो मानुष देह, देहिनां क्षणभंगुरम्, तत्रापि दुर्लभमन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम्। मनुष्य जन्म ई दुर्लभ छ, पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। पुन्हा पुन्हा ई शरीर मळेनी सज्जन। थोडा शांत बेजार कोशिश करो भिया। बापू, ई प्रवचन छ, भजन नव्हे। थोडा शांत बेसेर कोशिश करणो। जन्म ई दुर्लभ छ, ई पुन्हा पुन्हा मळेनी। आणि दुर्लभेर माई पुन्हा क्षणभंगुर छ। क्षणभंगुर शरीर छ, क्षणभंगुर नाही भरवसा, व्हा रे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा। पुढे हुशार थोर आहे वळसा गा, राम राम स्मरा आधी, राम राम स्मरा आधी। सज्जनो, क्षणभंगुर शरीर छ, ई कना पड जाय, कना चले जाय, एर कोई गॅरंटी छेनी। कारण संत महात्मा लोक केगे, या कारणे सावध असावे, सावध वेजाव अब तरी। या कारणे सावध असावे, होईल तितुके करावे, भगवत भजने भरावे भूमंडळ। सोबत काई आयवाळो ई छेनी। सेन मालम छ, एक नानक्या सो उदाहरण दूचू तमेन। शेजारीम दी घर र, सांभळो भिया, शेजारीर माई दी घर र, एक घर श्रीमंत र आणि एक घर गरीबेर र। वो श्रीमंतेर घरेर माई चावळ, दाळ, अनाज से भरपूर र। आणि गरीबेर घरेमा काई छेनी, अनाज छेनी, काई छेनी, काई छेनी, बिचारे वो मोल मजुरी करन खाव। पण दोईर घर कनकन र, श्रीमंतेर घर आणि गरीबीर घर। श्रीमंतेर घरेमा उंदर र। ओ श्रीमंतेर घरेमा उंदर महाराज अनाज खाखानी ताजा लटी वरो। अब जो गरीबेर घर र, गरीबेर घरेर माई जो उंदर र, वोन खायन मळेनी, काई मळेनी बिचारेन। वो गरीबेर घरेमा अनाज छेनी, चावळ छेनी, दाळ छेनी, तो उंदर काई खाय ऊ? तो एक दन अचानक ऊ गरीब घरेर उंदर काई किदो, एक नानक्या सो दलडा र दलडा, वो दलडा माईती निकळतानी शेजारी घरेम चलेगो। शेजारी घरेम जार बाद शेजारी उंदर दिटो ऊ, तो खाखान ताजा वेरेयो। वो उंदर केलाग ये उंदरेन, अरे तू अतरा का दुबळो वेरोच केलागो? काई करू महाराज, मार जो मालक छ केलागो, मार जो घर छ, ओर माई मन खायन काई मळेनी, सारू दुबळो वेरोच। ठीक छ केलागो, 15 दन मार घर पामणो रजो आणि खाल। 15 दन रो उंदर ऊ खाताणी ताजा वेगो महाराज। दृष्टांत सामू ध्यान दो, म कसेन केरो छू। खाताणी ताजा वेगो। आ 15 दन वेर बाद उंदर केलागो, मार बाल बच्चा घर वाट देखरी वे केलागो, म मार घर जाऊं छू। अब ऊ घर जायन निकळो महाराज, तो नानक्या दलडा र, वो माईती आवगो दुबळेपणेमा, पण ताजा वेगो जना निकळे जायनी बारोन। खान ताजा वेगो नी, वो दरडा माईती बार निकळे कोनी जारो। होटो डिग्या। पछी उंदर केलागो, काय भा केलागो? अरे मन मार घर जायेन जमरो कोनी भा, मन केलागो, अब ताजा वेगो म, आणि म दरडा माईती निकळे जारो कोनी। ठीक छ केलागो, तो 15 दन उपवास कर आत मार घर। वजी वोर घर रेगो, 15 दन काई कोनी खादो महाराजू। सुकागो, सुकार बाद वोर घर चलेगो, मार दृष्टांत खतम वेगो। एर तात्पर्य, एर सिद्धांत असो छ, आपण जो सोबत आयेचा नी, आपण जो आयेचा, आपण काई सोबत कोनी लाये, अन काई लेजायवाळ बी छेनी, जो आयो जो आपणेन जायेर छ। पण जो लेजार वस्तु छ, जो लेजार चीज छ, वो पण आपण ध्यान देरे कोनी, ओन आपण लेजारे कोनी। आपणे सोबत आवळो फक्त म्हणजे फक्त म्हणजे कर्म छ। जो आचो काम कीदो, जो आचो कर्म कीदो, ओर पुण्य बणच। जो बेकार काम कीदो, ओर पाप बणच। पापेरो फळ पापच मळच आणि पुण्येरो फळ पुण्य मळच। कारण सज्जनो, ई हमार जो पाप पुण्य छ, हमार जो कर्म छ, हमेन आखीती दिखारे कोनी। पण एक ओवी कूचू तमेन माऊली ज्ञानेश्वर महाराजेर। जसे प्रकार आता विश्वेर व्यवस्था छ, ए विश्वेर व्यवस्थार माई, ए प्रपंचेर व्यवस्थार माई एक कानून बणन छ। एक वो कानून बणन छ, कानूनेर माई कुणसो मनक्या जर कतरा गुन्हा कीदो न काई सजा देणो, ई कानून बणन छ। वसे प्रकार हमार धर्मशास्त्रेर माई बी कानून बणन छ। हमार वेदेर माई बी कानून बणन छ। विश्व हा अनादि ठाव, येत नियंता ईश्वर राव, चावडी न्याव अन्याव निवडू वेदू। विश्व ई अनादि छ, एरो नियमन करेवाळ एक भगवान छ। जो शास्त्रेर जो प्रतिकूल वागच सज्जनो, जो शास्त्रेर जो प्रतिकूल वागच, ओन दुःख भोगणो लागच, आणि जो शास्त्रेर जो अनुकूल वागच, ओन सुख भोगणो लागच। वेदू अन्यायी पडे, वेदू अन्यायी पडे तो निरय भोगे दंडे, संन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जिये। सज्जनो, अशा प्रकारे जीवन छ करतानी जीवने पुन्हा बार बार आयेर छेनी। मन बोलेर खूब र, पण आता खूब गडबड छ, एर सारू म आताच मार वाणीन थांबदू छू। अब आरती करेर छ, केनी जर वजायवाळ विये, वजायवाळ जर विये तो मार बिना गाव जाओ। आरती करेर छ।